की कश्ती न रौनक कचे में न इज़्ज़त पके में अमुन जा मुहाफ़िज़ डमर वहीं डचे में अदब खेल बाड़िन सा चुहड़ा चमड़ा सिटे सीट जेकी लिखी की न जानन उहे में फिल्म में विझन पे था भंगड़ा मिटाइण घुरन था हकीकत जी हस्ती न पानी सिंधु में हले की कश्ती कमीणन उजाड़ी शरीफन जी बस्ती रिवायत सां फितरत खे साड़ियो वञे थो गुलाबी बदन खे लताड़ियो वञे थो अॾे झूपड़ी को सजाए थो जन्नत उन्हीअ जे जंहिंखे उखाड़ियो वञे थो सरेआम थियनि था ज़मीरनि जा सौदा मिले पे थी शोहरत बाज़ारुनि में सस्ती न पाणी सिंधुअ में हले कीअं कश्ती किॾे वियासीं दोदा ॾहे सर ऐं जोधा कया वक़्त पधरा से बदमाश शोदा हज़ारे मसइला न हिकिड़ो को हल थियो वञी वेठा खोड़े यज़ीज़नि जा गोॾा उमेदूं आसूं जिनी में असां जूं छॾे हक़ घुरियाऊं दलालीअ जी दस्ती न पाणी सिंधुअ में हले कीअं कश्ती कॾहिं नेठि मंज़िल कदम पंहिंजा चुमंदी बभड़ मां बहारुनि जी मुखड़ी बि खिलंदी बिलावल भिटाई इनाय सनाई अयाज़ ऐं बुखारी मचे सिंध सारी अमुन जा अलम दादवी थी ऊंचा कंदी रस हीअ क़ौम माणी दी मस्ती न पाणी सिंधुअ में हले कीअं कश्ती कमीणन उजाड़ी शरीफन जी बस्ती हक़ मुंहिंजो